राम राम सा। हरिओम, जय महादेव जी री। आप सब मेमणों रो एसपीजी मारवाड़ी यूट्यूब चैनल माते घणे मोनू स्वागत है। दोस्तों, आज आपने एक कहावती बात सुणावों। यानी राजा ने एक कहावत मिली और राजा उण कहावत रे माते रिसर्च कियो, चाण कियो और उण कहावत रे माते रिसर्च कियो जणे राजा ने बहुत सारो धन मिलियो। तो वा कई कहावत ही, तो आप इण बात ने बड़े प्रेम रे हाथे श्रवण करजो। चैनल माते पहली बार आयो, चैनल ने सब्सक्राइब कर लीजो और हाथे हाथे घंटी रो बटन दबा और ऑल माते सेट कर दीजो। तो एक कोई नगरी रे मो विजयरथ नाम रा कोई राजा राज करता। पुराने टाइम री कोई बात है। उण समय रे मो सब राजाशाही राज हो, एन हर प्रांतों में, हर गांव में जको मुख्य होता, एन चलता फिरता मिनख हा, एन गांव ने जको संभालता वने राजा कहता। तो विजयरथ नाम रा कोई राजा हा, अबे जको राजा रे दरबार रे मो कई मंत्री हा। उणे मो एक शंभुनाथ नाम रा मंत्री हा, जका राजा रे बहुत नजदीकी हा, करीबी हा, प्यारा मंत्री हा। राजा आपरे तन मन री कोई बात होती नी, मन री बात होती तो बीजो किणी नी कहता, शंभुनाथ ने बा बात करता। पर राजा रे करीबी शंभुनाथ एक हा जणो बीजोड़ा जका मंत्री हा न उठे रा, वे जको उण शंभुनाथ माते रीहो बळता कि भाई शंभुनाथ तो राजा रे छोटो मोटो काम वे तो राजा रे कने रेवे, मोने जको राजा हेलो को करे। मिनख ने आ ईर्ष्या है नी, ईर्ष्या है जकी लारे राखे। कोई भी मिनख एक दूसरे री ईर्ष्या करे न के ओ आगे कीकर निकले। उणी ईर्ष्या कर, उणे बारे में होच होच न खुद लारे रह जावे। नी तो नी ईर्ष्या नी करनी, उणे बारे में कई नी होचणो, आगे निकलने रो प्रयास उण कीकर कियो, उण बेहतर करो, तो उण आगे मते ही निकल जाओ। अब देखो, अबे जको राजा है नी, राजा एक समय कोई है जको बारे कटी शिकारो माते गियोड़ा हा। शिकार खेलने वास्ते गया न उठे जको शिकार खेलतो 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 दिन भर फिरिया है। और दिन भर फिर पासा रवाना होया। एक राजा ने कोई डिब्बी लादी। राजा ने डिब्बी लादी, राजा बा डिब्बी देखी। अबे जको डिब्बी रे मो कोई एड़ी वस्तु लागे। उण दिन वो मंत्री है जको अग्नि जे हो नी, वो एक मंत्री हो जको वो शंभुनाथ मंत्री रे माथे उणने बहुत बड़ी जलन है। वो सदैव आ चावतो शंभुनाथ ने राजा नकार दे न मने आपरे करीबी राखे न कने राखे नी तो बढ़िया रे। वा अग्नि जे जको डिब्बी ने देखी, राजा विजयरथ ने कह्यो, महाराज, आ डिब्बी है, इणमें कोई वस्तु है। दरबार में हालो, उठे जान खोलो, देखो इणमें है कई। तो राजा उण डिब्बी ने लेन आपरे दरबार में गया। दरबार में गया, अग्नि जे हमें बैठा, राजा विजयरथी बैठा, पर डिब्बी खोली, डिब्बी रे में एक कोई कागज निकलियो। डब्बी रे मो एक कागज निकलियो, उण कागज रे माथे कई है जको 8-10 एक लेणो लिखोड़ी। तो उण कागज रे माथे कहूँ लिखोड़ो कि महल द्वारे what का डेरा। कई लिखोड़ो कि महल द्वारे what का डेरा, तांसे सले अढ़ाई फेरा। जां पहुंचे तां टूटा आंगण, आंगण बीच सजा है डेरा। अब घूमे जो आंगण माई और दिख जाए और दिखत नाई। जो दिखत वो छछ ना मानो, जो ना दिखत वो छछ जानो। जिससे देखो उत्तर वासे, जिससे देखो उत्तर वासे, वहां जाकर तो जड़वा काटे। जहां छिपी एक टूटी कड़िया और जहां बसे एक सोवन चिड़िया। आ है जको कहावत लिखोड़ी ही। कहावत लिखोड़ी जणो राजा विजयरथ उण अग्निजय ने कह्यो, मंत्री जी, इण कहावत रो हल थोने करणो पड़ी। अरे। आ डिब्बी है, आपने मिली है, इण मो कागज है, अण कागज रे मो इतनी बड़ी कहावत लिखुड़ी है। अरे। अण कहावत रो मतलब कऊं है? आ इतनी कहावत लिखुड़ी है, अण कहावत रो कोई मतलब तो होणो चाहिजे, कहीं ना कहीं अर्थ तो होणो चाहिजे। अरे। वा है जको अग्नि जे देख परी तीन तीन चार चार बार पढ़ी। अबे। पढ़ परी अग्नि जे ने तो कोई बात समझ में आई को नहीं। मन में विचार देख्यो, आ कई कहावत लिखुड़ी है। अरे। क्यों नी, राजा विजयरथ रे लाडका मंत्री शंभुनाथ है। अबे। तो राजा ने परामर्श दो, राजा करी मोन ले तो कवटा शंभुनाथ ने बतावणे। अरे। अबे जको अग्नि जे आपरी मन री जकी मन रे मो जकी भावना हुई नी। अबे। बा बात कदे न कदे तो बारे आए बिना ही को रहे। अरे। बा बात मो पैदा हुई जकी बात तो एक न एक दिन तो बारे आई। अग्नि जे राजा ने कह्यो, राजन, आपरे लाडका मंत्री तो शंभुनाथ है। अबे। मोने तो थे कदी अड़े बड़े हेलो करो, मैं तो ठीक है, आपरा सेवक रूप में आपरे नौकरी करो, पर आपरे लाडका तो शंभुनाथ है। अरे। राजा विजयरथ कह्यो, अग्नि जे थोड़ो मन में विचार कर बात करजो, म्हारे सब मंत्री बराबर है। थो आ अण कहावत रो हल वे कोनी, तो शंभुनाथ तो म्हारे अण कहावत रो हल करी। अरे। शंभुनाथ अगर आपरे कहावत रो हल करी, तो थे कहो जो मैं मोर करता रहो, मैं कदे ही है जको ओ सवाल थोरे तक नी करो कि थोरे लाडका वे है वे कोनी। अरे। शंभुनाथ करो हल कला। तो राजा विजयरथ जको आपरे मंत्री शंभुनाथ ने उठे बुलाया। अरे। बुला परंत वो कागज देन कह्यो, मंत्री जी, अण कागज रे मो एक कहावत लिखुड़ी है, पण कहावत मोने समझ में कोई। अरे। हैं? कहावत समझ में कोई। तो उण शंभुनाथ बा कागज ले परो बा कहावत पढ़ी। अरे। महल द्वारे वटका डेरा, तासे सले अढ़ाई फेरा, जां पहुंचे ना टूटा आंगण, आंगण भी सजाए डेरा, अब घूमे सो आंगण माई, दिख जाए और दिखत नाई, जो जी दिखत है वो सच्चा ना मानो, जो ना दिखत उसको सच्चा मानो, जिससे देखो उत्तर वहाँ से, वहाँ जाकर तो जड़वा काटे, जहाँ छिपी एक टूटी कड़िया, जहाँ बसे एक सोवन चिड़िया। अरे। आ चीज पढ़ी, विचार कर राजा ने कह्यो, महाराज, आ एक जगह बताऊड़ी है। अरे। इण जगह कोई धन है, धन रो पतो बताऊड़ो है। अरे। अब लिखोड़ो है कि जां छिपी एक टूटी कड़िया। अबे। यानी टूटी कोई कड़ी है उठे। और जां बसे एक सोवन चिरैया, कोई है जको होनो भरोड़ो कोई कलश है उठे। अबे। ओ धन रो पतो बतावड़ो है, पण अब देखो, इने है जको पगे पगे जाणो पड़ी। अबे। वो धन है जको ढूंढणो पड़ी। इणमें जको एड्रेस लिखोड़ो है नी, इण एड्रेस रे पगे पगे जाओ। अबे। पगे पगे जाओ, जणो आपने कठी न कठी धन री प्राप्ति होई। एन आपने धन मिल जाई। अबे जको विजयरथ अग्नि जे रे होमे देखन कह्यो, कीकर? कई नी कह्यो, उल्टो हम ही उत्तर नी दियो थे तो। अरे। एन ओ देखो, देखो, शंभुनाथ उत्तर दे दियो। तो शंभुनाथ ने कह्यो, इण होने रे कलश तक आपणे पूगणो। अबे। कह्यो, महाराज, पूगो। थोड़ो है जको मने इण माथे रिसर्च करण दो, दो चार बार पढ़ूं, पतो लगाऊं, ध्यान लगाऊं, पछे है जको मने ठा पड़े कि आ चीज के रस्ते जाणो, कठी होन जाणो। अरे। ई जी मने इण बात रो पतो है कोनी, मने ठा पड़े कोनी। मंत्री शंभुनाथ आपरे जको घरे जान हू गया आराम, हूता हूता जको इण बात रो विचार करे। अरे। दूजोड़े दिन सुबह रो टाइम होन राजा टहलण वास्ते जको आपरे उण बगीचे रे मो फिरे। अबे। बगीचे रे मो फिरे ने अच्छा अच्छा फूल है जको फूल तोड़ तोड़ ने यूं राजा सूंघे फूलों ने, ने अरे। बगीचे रे मो जको चक्कर लगावे। राजा बगीचे रे मो चक्कर लगावे, चक्कर लगावतो लगावतो है जको राजा जेड़े देखे, होमे जको शंभुनाथ सुबह सुबह बहता बहता बुआ आवे। अरे। शंभुनाथ बहता बहता बुआ आवे, आन राजा ने प्रणाम किया। राजा कहे, आओ शंभुनाथ, कई विचार बीजो कियो? विचार तो कियो। कह्यो, राजन, आज हूँ कई साल पहला अबे। आपरे कोई महल रे द्वार माथे कोई what वृक्ष हो, मोटो कोई झाड़को हो। अरे। राजा कह्यो, मैं तो देख्यो हो कोनी। के याद करो, आज हूँ कई साल पहला कोई है जको द्वार रे माथे नी, थोरे महल रे आगे ज कोई झाड़को मोटो हो कि नी हो? अरे। राजा यूं विचार करते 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 शंभुनाथ को, शंभुनाथ, म्हारे जो एक सेठ री होमे कोई महल उठे। हाँ। उठे महल हो, वो जूनो खंडर महल तो हमें ही है। हवे। हमें ही उठे खंडर महल है। उण खंडर महल ने छोड़ म्हे तो ये नया महल माले बणा दिया, ने म्हारे दादोसा उठे जो जूनी महलों में रेवता। अरे। उठे म्हारे पिताजी बात करता, द्वार रे माथे मोटो बड़लो। हवे। मोटो बड़लो और कोई आंधी झंखेरो आयो, और आंधी रे मोय जो बड़लो तो उड़ गयो पर यानी भाग गयो। अरे। वो भागो जणो उठो है जो बड़लो साफ करा दियो, पछे म्हे तो अठे राजमहल बणा दिया। उण राजमहल रे द्वार माथे बड़लो जरूर हो। अरे। हाँ महाराज, अब है जको मने थोड़ो मार्ग ला दो। अरे। क्योंकि पहली कड़ी में लिखोड़ो, महल द्वारे what का डेरा। अरे। What वृक्ष, यानी वो है जको बड़ले रो झाड़ को हो। अरे। उठे है जको डेरो हो उणो, एन वो ही है जको महल रे द्वार माथे। एक बात तो मने जको पतो लाग गयो। अरे। अब है जको आपरा आदमी भेजो, एन आ जको चिट्ठी मने दो री, एन मैं जाऊं जको इन बात रो पतो लगाऊं, हौले हौले ठेठ उण रस्ते तक मैं पूग जाऊं। अरे। शंभुनाथ आपरे 8-10 आदमियों ने हाथे ले लिया। अबे। ले परा न सीधा महल रे द्वार माथे गया, उठे जको आसी भौं करी है। अबे। भौं करी जो तळी है जको मोटो मूळ निकळ्यो। अबे। मूळ निकळ्यो, लागो अठे जको वड़ रो झाड़को हो, जको कहावत री पहली पहली लैण है जकी आपने मिल गयो। अरे। रस्तो मिल्यो। अब उण शंभुनाथ बा बीजोड़ी लैण पढ़ी। अबे। बीजोड़ी लैण ने में लिखोड़ो है, तासे सले अढ़ाई फेरा। अरे। तासे सले अढ़ाई फेरा। यानी विचार कियो अठो है जको अढ़ाई फेरा, यानी अढ़ाई गुणा सेठी जाओ। अरे। अढ़ाई गुणा सेठी, महल रे होमे होमे जको अढ़ाई गुणा सेठी जाणो। अरे। अब वो अढ़ाई गुणा सेठी कठूं के जको महल रे दोई महल है नी, अबे। दोई महल है जको दोनों महल रे बीच में दूरी कितनी है, उण दूरी ने मापता हुआ ढाई गुणा दूरी तय करो। अबे। एन वे जको महल री दूरी माप री ढाई गुणा दूरी तय कर दी। अरे। तय कर परा उठे जको ऊभा रिया। आज जो तीजोड़ी कड़ी देखी, तीजोड़ी कड़ी रे में लिखोड़ो, जां पहुंचे तां टूटा आंगण। अरे। एन उठे जो एक लाटो वे जो गोल घेरो बणोड़ो कोई पुराने टाइम। अरे। ओ जां पहुंचे तां टूटा आंगण, जो आंगणो होतो अठे पुराने टाइम रे। अरे। अबे ठिकाणे तो पूग गया भाई। हमें उठे जको मन रे मो नेसो होयो, बिल्कुल आपे ठिकाणे पुगां। अठे जको पुराने टाइम रे में कोई आंगणो होतो, एन आंगणे जगह पे हमें पूग गया। अरे। पर हमें अपने तो ठेठ सोन सिरैया तक पूगणो, उठे पूगो कीकर? जणो जको पहली कड़ी हूँ जको महल रे कने what रो वृक्ष, दूसरी कड़ी हूँ जको उठे अढ़ाई फेरा रवाना होया, तीसरी कड़ी रे मो जको टूटोड़ो आंगण गया, अरे। एन चौथी कड़ी रे मो लिखोड़ो आंगण बीच सजाए डेरा। अरे। बराबर आंगण ने बीच रे मो ऊभा रिया। आंगण ने बीच रे मो ऊभा रिया, अब घूमे सो आंगण माई। अरे। अब आंगण रे मो जको घूमणा शुरू हो गया। आंगण रे मो घूमणा शुरू हुया, घूमतो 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 छठी कड़ी पढ़ी, दिख जाए और दिखत नहीं। अरे। यानी जकी चीज दीहे है, पण वा बराबर को दीहे। अरे। करोई करोई दीहे, करोई करोई दीहे कोनी। यूं है जको चौक पे फिरता फिरता गया, अड़ने है जको एक थोड़की चारेक पांवडा एक खूणे रे मो कोई थोड़की रे रे न कोई चीज दिखे न दिखे कोनी, उठे जको भाटा पड़िया। अरे। उठे जान देखे, जो दिखत है वा सच ना मानो। अरे। जो ना दिखत उसको सच जानो। अरे। जो दीहे जकी ने हासी नी माननी, जको नी दीहे उने जको हासी माननो। अबे। उठे जको बे भाटा पड़े, उठे जान अठी अठी जयान, भाटा तो साफ साफ दिखे, पण मो लिखोड़ो दीहे जकी ने हासी नी माननी। अबे। एन जो नी दीहे नी, उने जको हासी मान लो। उने जको भाटो ने हासा नी मानिया, पाड़े है जको थोड़ी थोड़ी रेत पड़ी, इन रेत है जको कोई जूना झंपरान पड़िया। अबे। के आ कम दीहे जको इने हासी मान लो। एन उण जगह जान पांव दियो, हाँ, जिससे देखो उत्तर वहां से, यानी उठो है जको उत्तर दिशा ने जाओ। अरे। एन उण है जको जा परे नमे कड़ी में लिखोड़ो उत्तर दिशा ने जाओ, उठो बे उत्तर दिशा ने रवाना होया। एन वहां जाकर जो जड़ वा काटे, आगे है जको बहुत बड़ा है जको मूलका ऊभा है, घेरो ऊभो। अरे। देखियो, हाँ, अण मूलको ने काढना पड़ी बारे। ये जितनी जड़ो है नी, इन जड़ों ने जको बारे काढो। अरे। उण कहावत रे मो लिखोड़ो उण हिसाब हूँ बे जड़ों है जकी हैंग काट काट, काट काट, काट काट, है जको हैंग साफ करो। अरे। साफ करियो जड़े दिन बध गयो। अब दिन बधियो ने कह्यो, भाई लो हमें घरे आ जाओ। अब शंभुनाथ है जको आपरे घरे गया। हवे। सैनिकों ने कहे, थे तो आपरे घरे जाओ परा। सुबह दन उगते ही आपे पासा उठे हालो बे जड़ो है काटणी हुरू करो। एन जड़ो काटो जणो पसे आपणे आगे जो इतनी कड़ियों तक, 10 कड़ी तक पूगा तो दो कड़ी तक आपे पूग जाओ, जके में कोई फर्क नहीं। अरे। अबे जको वो राजा रो दुष्ट मंत्री हो अग्निजय। हवे। उणे मन रे मो विचार आयो कि वो शंभुनाथ न खजाने रो पतो लगा लेई। अरे। पतो लगाया जणो अपणो तो मान घट जाई। अरे। जणो वो कहूँ है कि पूरो ध्यान राखे, वो जको शंभुनाथ बा कहावत लिखोड़ी है नी। अरे। वो कागज कठे राखे, वो कागज है जको बोला बोला अठूं लेन जाता। अरे। कागज ले जा परो न ठिकाणे कर दो, पसे जको शंभुनाथ ने राजा बहुत बड़ी सजा दे, क्योंकि कागज गमायो क्यों? अरे। आपे कागज गायब कर दो। अब उण अग्निजय कऊँ कीनो, रात रा है जको शंभुनाथ रे घरे दोळी घेरो देणो शुरू कर दियो। अरे। अब शंभुनाथ रे घरे दोळी घेरो देणो शुरू कियो, शंभुनाथ ने इण बात रो ठा पड़ गयो। अबे। ओ, अपणे जको वे सैण मंत्री जी है नी, सैण घणे में गयो। अरे। ए जको मंत्री जी जको अपणे कहीं न कहीं है जको अपणे फंसावण वास्ते कोई योजना बणावे। अरे। क्यों नी, आपे ही तो मंत्री हो, कुछ एड़ी योजना बणा दो जको खुद खाडो खोद परो तो उणे में खुद ही पड़ जावे। अबे। एड़ी योजना आपे बणा दो। तो उण शंभुनाथ कऊँ कीनो, एक है जको बड़ो कागज लियो है, कागज ले परो उण कागज रे माथे जको एक लिख दियो। कागज रे माथे कऊँ लिखियो है कि जको इणे मो तो आ जको बहुत बड़ी सिटी है और इणे मो जको एक ताबीज मने प्राप्त होयो। अरे। वो ताबीज इन कागज रे मो है, कागज रे माथे लिख दियो, जको भी कड़ियों रे बांधोड़ो राखे नी, अबे। 24 घंटों तक। अबे। 24 घंटों तक कड़ियों रे बांधोड़ो राखे, उणे है जको इन खजाने रो पतो लाग जावे। अरे। एक कागज रे माथे लिख परो, उण कागज रे मो कुछ है जको ताबीज घाल दियो। एन वो कागज है जको आपरे घर रे मो, बीजो घर रे मो एक अलबारी, अलबारी मो ले जान वो मेल दियो। अरे। अड़ने रात रा है जको आराम शंभुनाथ हूता है, ओ है जको अग्निजय रात रा, आधी रात रा शंभुनाथ घर रे मो प्रवेश हो। अरे। घर रे मो प्रवेश होयो, अड़ने जको शंभुनाथ ने बात रो हैंग ठा हो। अरे। शंभुनाथ री स्त्री कह्यो, पतिदेव, बारे कोणी आवे? के कोणी नी है, थू थारे आराम हो जा। अरे। कोणी नी आवे, अपणे घरे रात रा कुण आवे? आई तो दन उगे जको उणे पकड़ ले, होच मत कर। अरे। बोले कोणी, वो दन उगे उणे अपने आप पकड़ ले। ए तो आपरे हू गया, अड़ने जको अग्निजय आपरो अलबारी में जान वो जको कागज रे हाथ घाल्यो। अरे। एन बारे ले जा परो सोन करन देखे तो उणे माथे लिखोड़ो कि 24 घंटों तक कड़ियों रे बांधोड़ो राखे नी। अबे। तो है जको सोन सिरैया वा है जको होने आली वो सरू है जको उणे मिल जावे। अबे। एन अग्निजय मन में विचार देख्यो हुआ, आपे राखो कड़ियों रे बांधोड़ो, एन आपणे है जको 24 घंटों वो प्राप्त हो जाए। एन शंभुनाथ है जको सो भटकतो फिरतो। अरे। उण आपरे उण टेम री कड़ियों रे बांध दियो। कड़ियों रे बांध घर जान हू गयो। दन उगो न बारे आया न वो उठे कागज है जको राखोड़ो हो नी। बा जकी कविता, जकी बा कहावत लिखोड़ी जको तो कागज बारे उण कठी को फेंक्यो नी। अरे। शंभुनाथ रे कने जेब में हो। पण बीजो कागज लिख परो बारे मेल दियो न वो कागज अग्निजय लेन गयो। अरे। अब सुबह दन उगो न दरबार लागो, एन उण दरबार रे मो आप जणो अग्निजय बैठा है, शंभुनाथ ही गया है, थोड़ा लेट गया। एन सब है जको राजा रा हाली बालदी, नौकर चाकर, कामदार, दास दासियों सब उठे हाजिर बैठा है। अरे। एन उण सभा रे मो जान अग्निजय कह्यो, थारे मंत्री शंभुनाथ हूँ कईं नी वे। हाल तक है जको उण सोने आले सरू रो पतो लगायो है कोनी। अरे। मोड़ा मोड़ा आवे, एवं पतो नी लागे। एन राजा विजयरथ कह्यो, शंभुनाथ, उण होने आले सरू रो पतो लागो, सोन सिरैया रो कईं पतो लागो? कह्यो, महाराज, पतो तो लगा देऊं, पण एक है जको राते मारे घरूं थोड़ी कोई चोरी होगी। अबे। और चोरी करन बा है जको कहावत आलो कागज कोई लेन गयो। लेगो कुण? के इण बात रो तो मने पतो है कोनी, आप चेक करो, लेन तो कोई गयो परो। अरे लेन गयो तो बस राजा बहुत बड़ा क्रोधित होया, एक तो वो खोजना को करी नी और एक वो गमा दियो, थने बहुत बड़ी सजा मिली, शंभुनाथ ने कह्यो। अरे। शंभुनाथ कह्यो, महाराज, चोर ने पकड़ने रो प्रयास करो, मने ही सजा क्यों दो? चोरी करी उण चोर ने तो पकड़ो। के चोर अब कठे पकड़ाई बोलो, चोर ने कीकर पकड़ो? चोर तो अपणे नगरी रो ही है, कोई बारलो है कोनी। अरे। एनो अपणे सभा रो ही चोर है, सभा रो चोर है। के हाँ सा, तो वो चोर रो ठा कीकर पड़ी? के चोर में हाथ मिलाओ नी, हाथ मिलावते ही मने ठा पड़ जाई के ओ सोर है। हाथ मिलावते ही मने ठा पड़ जाई ओ सोर है। तो सोर रो पतो लगाओ। अबे जको राजा विजयरथ कह्यो, भाई पतो लगाओ। जण बे लेण वे राजा रा मंत्री संतरी हैंग ऊबा रिया, ओ जको शंभुनाथ पतो लगावण वास्ते हैंगों रा में हाथ बढ़ावे, हाथ मिलावे। बे निर्दोष हा जका बोरे तो कोई चोरी कियोड़ी ही कोनी, बस झट दे थोड़ी हाथ मिला दे। अरे। और फिरता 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 है जको अग्निजय तक आया, अग्निजय आपरा हाथ लारे कर दिया। अबे। लारे किया न शंभुनाथ कह्यो, मंत्री जी हाथ मिलाओ। अन उणे जको अग्निजय कह्यो, हाथ मिलाणो तो बहुत बड़ो अपमान है। मैं कोई चोर भी जाऊं, हैं? मैं कोई चोर हूँ? अबे। के चोर तो कोनी, हाथ मिलाओ कोनी। और राजा विजयरथ के हाथ मिलाओ, के नहीं महाराज, ये तो कोई मने तो रमावे, टाबरों ने रमावे ज्यों। अरे। मैं हाथ को मिलाऊं। उण समय रे मों उणे जको शंभुनाथ वा साल ऊंसी करन अग्निजय ने के ओ कड़ियों में कांई है? वो कागज नीसो पड़्यो, उणे कह्यो, महाराज, म्हारो सोर है जको आपरा ज मंत्री है अग्निजय। अरे। अन अग्निजय ने कह्यो, अग्निजय ओ काम क्यों कियो? अग्निजय कांई जे तो बोलिया कोनी, पर झट दे हाथ जोड़े, महाराज, बहुत बड़ी भूल कर दी, बहुत बड़ी गलती कर दी। अबे। जिंदगी में एड़ो काम नहीं करूं। अन शंभुनाथ कह्यो, महाराज, मैं तो काम करूं, पण मने काम मने करण दे कोनी। इणे जको अग्निजय इतो बड़ो कार्य कियो। अब अग्निजय री इतनी बड़ी निंदा हुई है गांव रे मों, नगरी रे मों, आप जणो मत पूछो बातों। अबे। अन उणे जको मंत्री पद ऊं राजा निकाल दियो। अरे। अबे जको उणे मंत्री पद ऊं निकाल दियो, राजा कह लो, हमें शंभुनाथ, हमें तो थने कागज मिल्यो, हमें जाओ। बिल्कुल महाराज, हमें जाऊं। अरे। उणे आपरे 10-20 आदमी हाथे ले लिया, ले परान बे जड़ों काटणी पाछी उठे शुरू कर दी। अरे। जड़ों परी काट, साफ सफाई काट, पछे अगली कड़ी पड़ी 11वीं, जां सिपी एक टूटी कड़ी हा। अन बा सफाई करी ने उठे जको थोड़ो खाडो खोदियो ने कड़ी देखी। अरे। अन बा कड़ी लेन तोणी के जिसमें निकली सोन चिरैया। अन एक होने ऊं भरोड़ो जको कलश पड़्यो। अरे। झट दे जोणी मंत्री शंभुनाथ वो कलश उठायो है। अन कलश परो उठा लेन रवाने होण ढूका न जड़े अन लारूं एक आदमी हाको गियो, रुको, वो कलश लेन दूर जाओ? अरे। कलश लेन जाओ ही दूर हो? एक बहुत बड़ा महात्मा हा। अन उठे जको शंभुनाथ रुकन प्रणाम किया, हे महात्मा, ओ तो है जको सरू तो राजा रे दरबार में लेन जाऊं, बीजो तो मैं कठे लेन जाऊं? अरे। राजा रे दरबार में क्यों लेन जाओ? और ओ सरू तो म्हारो है। और राजा तक आ सिट्ठी मैं ही पुगाई, राजा वन में शिकार खेलने गया, मैं ही है जको डिबी बा राजा रे आगे नोखी। अबे। राजा तक मैं ही पुगाई है, और लेन तो जाओ, पण राजा ने कह दीजो गरीबों में, दीन दुखी वे, अभ्यागत वे, और सहायता करण में वो धन काम में ले, बाकी बीजे का काम में नहीं ले। अरे। जणो शंभुनाथ पूछ्यो, हे महाशय, आप बहुत बड़ा संत लागो, पर वो धन आप भेळो कियो कठूं? और ओ है जको आप दान में क्यों दे रिया हो? अरे। अन आपरे अठे कीकर भारी हो? सिट्ठी रे मों इण तरीके री बातों लिखी थे, मोने कितनी दोरी समझ में आई तो ठा है। कह्यो, ओ ई कोई दिमाग वालो वे तो ही निकाल सके, और वाकई में आप मंत्री जी निकाल लियो, पर मैं एक बहुत बड़ो चोर, डाकू, लुटेरो हो। अरे। दुनिया ने लूट लूट धन भेळो कियो जको वो धन है, पर थोने जको पाछो दान में देणो। अरे। कि आप इतना बड़ा संत महात्मा न आप है जको दुनिया ने लूट लूट धन भेळो क्यों कियो? अरे। और उण बाद में संत कीकर बण्या? चोर वे जका संत बण सके, क्यों नहीं बण सके? और एक महात्मा बहुत बड़ा होया वाल्मीकि जी, जको आ रामायण लिखी ही। तो वाल्मीकि जी बहुत बड़ा चोर लुटेरा हा। अरे। वे भी तो संत बण्या। वने अंत समय में ज्ञान होयो कि मैं वो धन संपत्ति जकी चोरी करूं, इणो पाप रो भागी मैं अकेलो हूं, घर आळा कोनी कोई। अरे। जिण दिन मने वो ज्ञान होयो, उण दिन वो धन संपत्ति जकी भार दी। पण मैं धन संपत्ति पाछी दूं किने? जका मिनखों कनूं लूट लूट लायो, जका ने मार मार धन भेळो कियो, बे तो मर खूटा गया परा। अरे। जणो मैं देख्यो एक समाज री सेवा करण वाळो कोई मिनख वे, तो आ धन संपत्ति जकी मैं उणने होंप दूं। अरे। तो उचित लागो कि राजा विजयरथ है, वे भी है जको समाज री सेवा कर सके, बाकी कोई नहीं कर सके। अरे। जणो वा डिबी रे मों कागज लिख, अन कागज रे मों वा कहावत लिखन घाली। और मने ठा हो राजा होशियार होया, राजा रा मंत्री होशियार होया, तो इण धन तक जरूर पूगी। वाकई में शंभुनाथ आप बहुत बड़ा दिमाग वाला मिनख निकलिया। अरे। अन आप बहुत बड़ा होशियार और चतुर मंत्री हो। अन आप है जको धन तक पूगा, अन राजा ने जान कह दीजिए धन है जको गरीबों रे मों बांट दे, गरीबों री सहायता करे। अरे। अब है जको मंत्री शंभुनाथ राजा रे दरबार में गया, वो धन संपत्ति दीनी, धन संपत्ति देखे तो है जको 1.25 लाख री मोहर। अबे। राजा बहुत बड़ा राजी हुआ, राजा ने सारी बात बताई बा जको महात्मा री। राजा कह्यो, आ तो बहुत बड़ी खुशी री बात है, अपणे हाथों देणे रो अपणे जको पुनार्थ मिली, धन देवो जको दान ही देवो, अपणी अगुतर आडो आई, अरे। अपणे हाथों में सूं दान भी हो जाई। अरे। अब राजा विजयरथ वो है जको दान देणो शुरू कर दियो। कोई गरीब है, अभ्यागत है, दीन दुखी है, जको दान पुण्य करे, एन राजा आपरो अच्छी तरह राजपाट चलावे, एन खाया पिया राज किया। तो दोस्तों, उम्मीद करूँ आपने आ बात वीडियो पसंद आयो वेला। अगर बात अच्छी लागी वीडियो लाइक कर दीजो, चैनल ने सब्सक्राइब कर लीजो, हाथे हाथे घंटी रो बटन दबा और ऑल माथे सेट कर दीजो। पाछा मिलांला फिर कोई नई बात रे हाथे, नई वीडियो रे हाथे। जद तक आप सब मेहमानों ने हरिओम, जय महादेव जी।